जाके कहता है कि दीदी अरे वो सलवार खातिर, अरे वो सलवार खातिर, अरे वो सलवार खातिर पार्वती माई कुछ नहीं की बोला आई लगिया ही पाए। अरे दीदी अरे भाई की महादेव से शादी होता मोहल्लादारी हुई ना ना बेकरा की घर वो तू आ रही बा आए छोड़े तो सरो हार नहीं बा वो सलवार खातिर, वो